हुननि हिकु दफ़ो ॿीहर असां पंद्रहीं अक्टूबर ते कराची में बेदर्दी सां क़तूल कयल कामरान चांडे वारे मामले जो जाइज़ो वठूं था वारसनि खे अञा ताईं इन्साफ़ पले नाहे पइजी सघियो तव्हांखे ॿुधायूं त ता इन ताईं ग़रीब मिसकिन ई ख़ानदान आहे जंहिंजो हू अकेलो कमाईंदड़ु हो पर वरी अफ़सोस सां चवणो पए थो त हिन ग़रीब मिसकिन ख़ानदान खे निधण को छॾे वियो आहे इन हवाले सां पेश आहे अब्दुल रज़ाक़ कलोड़ो ऐं मासूम संदीले जी हीअ रिपोर्ट मुबैना तौरु फुर मुज़ाहिमत दौरान पंद्रहीं आक्टूबर ते कराची जे कातिलनि हथां शहीद थियल कामरान चांडियो हिन ग़रीब कुटुंब जो अकेलो कमाईंदड़ु हो संदसि ॿ भाहिरि अञां पढ़ाईअ जी उमिरि में आहिनि संदसि अमर जो जीव जुड़ियलु आहे ऐं कामरान सां गॾु संदसि भेण जी सभिनी ख़ुशियुनि ऐं हसरतुनि जो बि क़तूल थी वियो आहे सिंध जे लखे घरनि वांगुरु कामरान चांडे जो बि पोयनि शदीद बरसातुनि में सफ़ा पियो हो हाणे त ज़बून थी चुको आहे कामरान चांडियो पंहिंजे घर वारनि खे इहो चई कराची रवानो थियो त हू होटल ते वधीक मज़दूरी करे घरु ठाराइण लाइ पैसा गॾु कंदो पर ज़ालिमु ज़माने उन ई जुड़ियल जूपे में संदसि लाश माणे छॾियो मां हुन जा टपल टी ठाहींदमि हीअं कंदमि हीअं कंदमि बाबा मां कोन सो हुनखे मोकिलियो अबो नंढो हुयो हिन जो ट्यू इनकार करे वियो त पोइ हे वेंदो ईंदो कमाईंदो कंदो मोकिलींदो टको पैसो

ਸਾਜਾ ਤਾਂ ਕੇ ਬਿਮਾਰ ਆ ਕਾਮਣਤੀ ਵੇਵਾ ਕਾਰੀ ਕਾਮਾ ਹਾਂ ਤਾਂ ਨਾ ਡਿਏ ਉਸ ਹਾਂ ਬੰਦਾ ਡਾਦੀ ਹਾਂ ਮਾਜਾ ਦਾ ਦਾਦਲੀ ਅਲਗੋ ਬਿਟਾਈ ਆ ਅਲਗੋ ਬਿਟਾਈ ਦਾ ਵਿਸੇ ਨਾ ਤੋ ਅਗੁਰ ਹਲ ਤਿਰ ਆਉ ਆਨੇ ਸੇ ਚਿਚਾ ਗੁਸਰਨੋ ਪਾਸਾ ਚਾਤਾ ਵੇ ਤਿਨ ਚਾਗੁਸਰਨੂ ਹਰ ਭੈਣ ਜਜੇ ਕੇ ਅਰਮਾਨ ਹੁੰਦਨ ਮੋਜਾ ਬੋਆ ਮਾ ਚਵਾ ਪੈਂਦੇ ਭਾਕੇ ਪੜਨ ਮਾ ਟਰੇ ਟਰੇ ਵਗਾ ਵਟਨ मुंहिंजो भाउ मुंहिंजे लाइ ठहे पियो मां चवांसि भाउ मां जिते शादी करायां उते कजांइ चई भेण मां उते ई कंदुमि जिते तूं चवंदे छो असां सां हेतिरो ज़ुल्म कयूं कहिड़ी ग़लिती ॿुधाए हा न असांखे त न तव्हांजे भाउ जी ग़लती आहे असां पंहिंजे भाउ खे सम्झायो आहे छो न

हिन सिंधी नौजवान सां थियल नाहक ते को बि आवाज़ु उथारण लाइ तयारु ई न आहे छा ई हिकु सिंधी अमर जो बचिड़ो न हो छा संदसि घरु सिंध खां ॿाहिरि आहे छा हू सिंध जी भूमीअ में जनमु वठी सिंध अमर जी हंज में अवधी निंड न सुतो हो त पोइ आख़िर छा सबबु आहे जो को बि सिंध जो को बि सिंधी सियासतदान एसिताईं जो सिंध जो को आम नौजवान बि पंहिंजे हिन सिंधी भाउ जे नाहक खून ते आवाज़ बुलंद करण लाइ तयारु नाहे सफ़ा ग़रीब मिसकिन हो उन करे छा मीरपुखा ज़िले जे इलाइक़े सिंधड़ी जे हिकु उस्तादु संदसि शागिर्दनि ऐं उन स्कूल जी स्टोरी तव्हां पेश करे चुका आहियूं हाणे तव्हां ॾे स्टोरी जो ॿियो ऐं आख़िरी हिसो पेश कजे थो हूअं त हीअ कार वद में वधि पंजनि माण्हुनि गुंजाइश रखंदड़ु आहे पर अक्सर हिन गाॾीअ में पंद्रहनि माण्हुनि ताईं बि वेही वेंदा आहिनि ऐं ॻोठ खां स्कूल ऐं स्कूल खां ॻोठु हिन गाॾीअ में सफ़रु करे पहुचंदा आहिनि अमीर बख़्श पंवर साहिबु पंहिंजी हिन कार खे उन्हनि ग़रीब शागिर्दनि जी सफ़री सहूलियत लाइ वफ़ु करे छॾियो आहे जेके सिंधड़ीअ जे सरकारी स्कूल खां परे रहंदड़ ऐं सफ़री ख़र्चा बर्दाश्त करण जी सघ न रखंदड़ आहिनि गवर्नमेंट बॉइज़ हाई स्कूल सिंधड़ीअ जे अमीर बख़्श पंवर साहबु रिवायती हेडमास्टर थियण बदिरां उस्तादु थियण खे तरजीह पे ॾिनी आहे ऐं वालदेयन जहिड़ी शफ़क़त जो नतीजो इहो निकितो आहे जो स्कूल में ॿारनि जी हाज़िरी ॿियनि स्कूल्स जी भेट में वधीक ऐं शागिर्दनि जी पढ़ण में दिलचस्पी घणी आहे जंहिं करे सॼे मीरपुखा ज़िले में ई स्कूल उन करे बि निमाया नज़र अचे थो जो सालियाने इम्तिहाननि तोड़े ॿियनि टेस्टुनि में हितां जा शागिर्द सुठियुनि पोज़ीशन्स ते पास थींदा आहिनि जी सर विशाल कुमार

जेके ॿार ज़ोरी माना घुसींदा आहिनि पाण रोकण ऐं तरतीबिलिटी रिपोर्ट त हेड साहिब खे ॾियणी आहे त क्लास दे दे के दे दे में घणो किचिरो हुजे उनखे किचिरो साफ़ु कराइणो आहे जेको बीमार शारगिर्दु हुजे हुनखे हेड खे ॿुधाइणो या क्लास टीचर खे ॿुधाइणो आहे त गोरी दवा जेका बि ॾींदा आहिनि उहो ॾींदा आहिनि असांखे कहिड़ा सब्जेक्ट कहिड़े टाइम हलिया कहिड़ो पीरियड केसि ताईं त उहो हैडमास्टर खे ॿुधायां तव्हां हीअ सफ़ाई केरु कंदो के आहे स्कूल जी सर ऐं पटे वारा असां पाण ई कंदा आहियूं न त गंद किचो वेंदा वेंदा आहियूं त खणी वेंदा आहियूं मां पंहिंजे वॉशरूम खे ईअं जेको आहे सुठो साफ़ु रखणु ॾिसंदो आहियां जीअं असां पंहिंजे घर में हीअ स्कूल असांजी मिल्क आहे असांजो घर आहे हीअ शागिर्दु जा वारस आहिनि इन मिल्क ते असां उन्हनि शागिदनि खे बि उहा तरबियत ॾियूं था मां पाण ई वाशरूम साफ़ु कयूं तव्हां रॻो पंहिंजो वाशरूम पंहिंजो कयो था या हीअ क्लासरूम में बि करे सफ़ाई कंदा बिल्कुलु क्लासरूम में सफ़ाई कई आहे पोइ त इविन ॿारनि जा जेके वाशरूम पोइ तव्हां ॾिसंदो उन्हनि में बि इहा ई सफ़ाई आहे उन्हनि मां पाण ॿी वञी सफ़ाई कराईंदो इविन मां पाण पाण ई हारींदो पर हर अहल उस्ताद वांगुरु साईं अमीर बख़्श जी ज़िंदगीअ में बि भाऊ मोला बक्श जहिड़ा किरदार आहिनि ई आहिनि उहे ई भाऊ मोला बख़्श भाख वारो हूअ त अक्सर माण्हू अमीर बख़्श पंवर साहिब खे मान ऐं मंझता ॾियनि था पर कुझु माण्हू अहिड़ा बि आहिनि जेके सम्झनि था त अमीर बख़्श पंवर साहिब ॿारनि खे सुठी तालीम ॾेई खे पंहिंजे खीसे मां यूनिफॉर्म्स किताब जूता तोड़े ॿियो ज़रूरत जो सामान ख़रीदे ॾियणु भला एडी वॾी गाल न बि पर एक उस्ताद थी करे शागिर्दनि खे पंहिंजनि हथन सां बूट पाराइण के भला कीअं था ॾिसो सो बि उहे शागिर्द जेके सफ़ा ग़रीब मिसकिन हुजनि आहे हर शागिर्द जे पारां विख विख दे संदस कैरियर में जिंदगी जे अड़ांघनि पेचरनि ते उन मास्तर पारां दिनल इल्म जो तोहफ़ो ई शागिर्दनि खे कमु अचे थो ऐं अहिड़ा वाक़ई बि अहिड़े मान जा मुस्तक़ु आहिनि शाल सिंध जे अहिड़नि बाक़िरदारु ऐं बेमिसाल उस्तादनि मथां मुर्कुनि ऐं गुलाबनि जूं रहन ओ दे दे तो मेरी जमी महबूब मेरी मेरी नस नस में तेरा इश्क बहे फीका काना पड़े कभी रंग तेराज मुँह से निकल कर खून कहे ओ मेरी जमी महबूब मेरी मेरी नस नस में तेरा इश्क बहे फीका कान पड़े कभी रंग तेरा जिस मुँह से निकल कर खून कहे